जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। तो चलो, आज हमरे एगो लोक कथा सुनी ल और कथा कर शीर्षक है गुरु और चेला। एगो राइज में एगो बूढ़ा रहत रहे, से निहायत गरीब रहे, बहुत गरीब रहे और इतना गरीब रहे कि खाए पिए के लिए उकर लायल बेस से व्यवस्था नहीं होत पात रहे। उकर दूगो बेटा मन रहे और जैसे जैसे बेटा मन बढ़े के लागले, उकर हालत और खराब होते जाए के लागलक। एहे बीच कने नी कने से एगो साधु बूढ़ा कर घर आवेला और बूढ़ा कर हालत के देख के उकर बारे में जाइन के सुगाए उठेला और बूढ़ा कर मदद करे के लिए खोजेला और कहेला कि ए बूढ़ा, तोर स्थिति के देख के तो हमके बड़ा माया लागेला। तो एक सांझ खाइसला और एक सांझ झखिसला से हम चाहिला कि तोर दूगो बेटा मन हैं, से के पढ़ाई लिखाई के 20 आदमी बनाए देऊ, जेकर सुमन कमावे और तोर बूढ़ा कर बुढ़ारी कर सहा संगी बनबे। काले की जेबरा तोर काया मन थक जाए, से मरी मन कमावे तो तोके बेस से पोसबे पालबे। बूढ़ा इकर बात के सुन के बड़ा खुश होएला और कहे कि ठीक है, आपने जैसन कहो उसन हम माने के लिए तैयार ही। तब साधु जो है से कहेला कि बात तो ठीक है, लेकिन एक शर्त है कि हमरो कोनो छुआ पुता न खाए, हमरो देखे के लिए कोई न खाए, से हम दुयो बेटा मन के तोर बनाए देबो आदमी। मुदा ई है कि जब मन बैठ जावे तो एगो के हमर ले छोड़ देवे होबे और एगो तोर सेवा मन करबे। बूढ़ा कहलक ठीक है, हमर एगो तू सेवा करी। कह के बूढ़ा अपन बेटा मन के देवे के लिए राजी हो जाएला। साधु हर छोड़ा मन के पाए के अनेक खुश होवेला और अपन डेरा घुर जाएला। जहाँ साधु रहत रहे वहां पहुंचेला और छोट बेटा हर के, जे बूढ़ा का छोट बेटा रहे, से के बहुत लाड और प्यार से पढ़ाए लिखाए लागलक। ओके अनेक तरह कर बरन बरन कर ज्ञान से के सिखाए के लागलक, ज्ञान ओके देवे के लागलक और आगे बढ़ाए के लागलक। और बड़ बेटा के भात तियन और घर कर काम करे में लगाए देलक। वो एक एक बेटा के बढ़िया बनाए के कोशिश करे के लागलक। इसलिए करते करते ढेर दिन बीत जाएला। तो साधु के अब लागे ले कि अब बहुत हम इके ज्ञान दे देली, छोटका के बहुत हम सिखाए देली, अब इकर बुद्धि कर परीक्षा लेवे के चाही। तो कहे लगी ए बाबू, तोके हम बहुत दिन से तोके पढ़ाली लिखाली, बहुत सारा तोके विद्या देली, अब इकर परीक्षा लेवे के चाहो न का तो सचे में सीखिस कि नहीं। तो छोटका छोड़ा कहे ले कि हाँ गुरु बाबा, आपने के जैसन उचित बुझायल तैसन करू। गुरु कहेला कि हम बाघ बन जाती, बाघ उलट जाती तो ये मंत्र से फिर हमके आदमी बनाए देबे। और गुरु तुरंत बाघ उलट देवेला और उकर बटे हपके खोजे के ला तो छोड़ा तुरंत मंत्र पढ़ के गुरु के आदमी बनाए देवेला। आदमी बनल बाद गुरु बड़ा खुश होवेला, नहीं खुश होवेला और छोड़ा के बड़ा शाबाशी देवे के लागेला। फिर गुरु कहेला कि अब तोर बारी है, अब तोय बाघ सिंह बन और हम तोके रोके के कोशिश करब। तुरते छोड़ा सिंह बन देवेला और हबके के लागेला, झपट पड़ेल गुरु पे, गुरु घायल हो जाएला, अचेत पड़ जाएला और गिर जाएला। तब छोड़ा फिर गुरु के आदमी बना देवेला और इकर से गुरु बाबा बड़ी खुश हो जाए ना, अनेक खुश हो जाए ना। इसलिए करते करते दिन बीते के लागलक तो बूढ़ा के याद होलक करे बहुत दिन हो जाए है, से काले नहीं अपन छुआ पुता के देखल जाए, तनी देख के आवल जाए कि कते मन पढ़ले कि और पढ़वे, कते आगे बढ़वे। और बूढ़ा ओहे करे डेरा बटे जाए के लागलक। तो जाते जाते एगो गांव में एगो बगीचा में पहुंचलक तो ओहे जगह ओकर छोटका बेटा झूरी मन खोजत रहे भातिया रिंधे के लिए। तो बूढ़ा हर ओकर से पूछा थे, चिन्हे के नहीं पारलक, ढेर दिन हो जाए रहे अपन बेटा के चिन्हे के नहीं पारलक और पूछे ला ए बाबू, गुरु बाबा कर घर कने है तनी बताए देबे, हमर बेटा मन हुआ दूगो बेटा मन पढ़े ना, से कि हम देखे के जात ही, बहुत दिन हो गलक, कहिया ले घुरबे कहिया ले आबे। छोटका छोड़ा कहेले ए बाबा, तो एते बुढ़ाए गेले और हमहू चिन्हे के नहीं पारत हूँ और तुहू चिन्हे के नहीं पारत हिस, मोहे तोर बेटा हको कह के छोटका छोड़ा सब बात के बताए के लागेला। बूढ़ा अपने आप में पश्चाताप करे के लागेला कि अरे हमार आँख अब धुंधुर हो जाते, धुमुल हो जाते, हम देखे के नहीं पारेला, वेद बढ़ाए जाते, अब ढेर उमेरो तो हो जाए है, कह के बूढ़ा अपन बात बनाएला और फिर दियो बाप बेटा साधु कर घर जाए ना। साधु उ दिन बूढ़ा के बड़ा नगद सेवा सत्कार करवाएला। गुरु बहुत सेवा सत्कार बूढ़ा का करवाएला और बहुत बेस बेस खियाएला। लेकिन बगीचा में ओकर छोटका बेटा कही रहे कि ए बाबा, जे गुरु है से तोर साथे धोखा कही रहे, बड़ दादा के तू पढ़ाबे लिखाबे नहीं करलक, घर कर कामे में व्यस्त राखत रहे और हमके भर पढ़ालक गुनलक और उ चाहेला कि हमें ओकर जगह रहो और दादा को ठेक के भेज देवी, इसन कह के छोड़ा बताए रहे। और कही रहे कि देखबे बाबा, बिहान बेरा जब गुरु हमन के तो के लेगे के ले कही से बड़ा बेस बेस सपराए के दादा के देवी और हमके लेदरा ओढ़ाए देवी, तो तो लेदरा ओढ़ाल के ही मांगबे, इसन कह के छोड़ा बताए रहे। बूढ़ा के सब याद रहे। बिहान होलक और चुनाव करे के रहे कि कौन बेटा के लेके बूढ़ा जाए। तो साधु गुरु जे रहे से का करला कि बड़ छोड़ा जे काम धंधा कर कर करत रहे से के सपराए के बहुत सुंदर सुंदर लुगा फटा पिंधाए के बाहर निकलालक और छोटका छोड़ा के लेदरा ओढ़ाए दिलक। जब साधु कहले, गुरु कहले कि ये बूढ़ा, तुर दियो बेटा तोर सामने है, अब तोके जेके पसंद है सेके तो ले जा। बूढ़ा तो सब जानत रहे, छोटका कही रहे। कहलक ए बाबा, ए गुरु, अब हम का कहूँ, हमारे स्थिति के तो रौरे जानबे करेला, हम बहुत गरीब आदमी ही से हम चाहिल कि गरीबे जिनकी जिया थी से लेदरे पटिया वाला जे बाबू है से के हम ले जाओ, काल के हमारे स्थिति उसन नखे के बढ़िया बढ़िया पिंधाए ओढ़ाए के बेस पिंधल ओढ़ल के ले जाओ, तो हम कहाँ से पारब, से लेदरा जो ओढ़ाए है से के ले जाओ। गुरु चेत गेले, करे भाई तो का मांगत है? कहलक कि नहीं, नहीं रौरे गलत के चूज कर ले ही, गलत के मांगत ही, बेस वो नहीं है। कहलक नहीं हजूर, नहीं बाबा, हमके तो वही छुआ के दे दे, काल की हमरे गरीबी है उकरे हिसाब से चली। आखिर में हार मान जाए गुरु और छोटका छोड़ा के लेके जाए के लागेला। जाए धीरे धीरे जाते जाए ना और बातचीत करते दियो गुठियाते बतियाते अपन बाप संगे बेटा छोटका बेटा जाए के लागेला और कहेला ए बाबा, अब तो पैसा कौड़ी कर भी दरकार है, हमरे का जिंदगी तो बहुत कष्टमय है, अपने मन तो बहुत तकलीफ देखी तो कैसे होवी, का करे होवी, पैसा कौड़ी का तो दरकार है ये है। छोटका छोड़ा कहेला कि ए बाबा, ई तनी दूर में शहर दिशा थे, वहाँ राजा मनकर गढ़ है, राजा मन रहे ना, हम कबूतर तोता बन जाती और सुंदर बोलब तो एगो डंटा में लेके जाए के राजा जगन बेच देवे और हम फिर आदमी उलट के फिर तोर जगन आए जाओ। बूढ़ा हर उसने करेला, छोड़ा कब तोता बन जाएला और डंडा मुके बैठाए के राजा दरबार में बूढ़ा हर पहुंचेला। और बूढ़ा जब पहुंचेला तो राजा दई के तोता के दई के मुहा जायल के सुंदर तोता ताई तक नहीं देख रहे और कहे लगे बूढ़ा, ई तोता के मोय कीड़े खोजो न तो का कैसे बेचबे कि नहीं? बूढ़ा कहे कि हाँ और राजा साहेब, गरीब परवर हम तुके बेचे के ले आए हैं और आपने कहब तो कैसे नहीं देव। तो राजा कहे न कि कतना दाम रही सिकर? बूढ़ा कहेला हम अपन मुंह से का कहूं, तोताए कही कि कते ओकर दाम लागी, ओहे बताई कते दाम उसके ले लेवो। झट से तोता हर कहे जे छोटका बेटा तोता बन रहे 1 लाख रुपया। राजा बूढ़ा के 1 लाख रुपया दे देवेला और कीन लेवेला। फिर तनी देरी बाद छोड़ा सब बेड़ी तोड़ के पिंजरा तोड़ के उड़ आदमी बन के फिर अपन बाप संगे जुड़ जाएला और घर घुरे के लागेला। फिर रास्ता में कहेला बाप से, आई बा और पैसा चाहिए का? बाप हर कहे जते धन आ जाए उतना जुन बेस से पूछू, कल की जिंदगी जिए के लिए तो काचा पैसा कर जरूरत पड़बे करेला, धन दौलत के जरूरत पड़बे करेला। उहे करते करते मन दूसरा राज्य पहुंच जाए ना तो बेटा हर कहेला कि हम सुंदर घोड़ा बनत हो और चल तो ये राजा का फिर हमके बेच देवे, फिर जे पैसा होवी फिर हमरे हम आदमी उलट के आवब और फिर हमरे घर घुस जाओ। इसने करते वो छोटका बेटा जे है घोड़ा बन जाएला और बूढ़ा हर उके ले के राजा ठिन जाएला, घोड़ा के देख के राजा मोहित हो जाएला और ऐसा घोड़ा वाई तक नहीं देख रहे। राजा कहेला के बूढ़ा ये घोड़ा के तो बेचबे का? बूढ़ा कहेला बेचे के लिए तो सोचा थी हजूर, गरीब परवर हमारे तो कोनो नखे, इकरे से जिंदगी जी ल, लेकिन बेचब इसलिए कि हमार बहुत स्थिति ठीक नखे। तो कतई दाम लगाए ही इस कह के राजा पूछे न बूढ़ा से, तो बूढ़ा कहेला अब हम का कहूँ, घोड़े से रौरे पूछ लो कि कतना कर दाम लागी। घोड़ा कहेला 2 लाख रुपया। और इसने करते करते राजा 2 लाख रुपया में घोड़ा कीन लेवेला और घोड़सार जहाँ रहे तहाँ ओके खुट देवेला। ओहे बड़ा तरी देरी में देखेला कि ओकर गुरु जे है अब्दुल चरई बन के आकाश मुड़ते आवत है और ओके खोजत है। झट से वो बाज चरई बन जाएला और अब्दुल चरई बटे झपटेला और यही तरी गुरु चेला में लड़ाई होवे के लागेला और तरह तरह का रूप बन के उमन एक दूसर के करे के लागे न, लड़े के लागे न। चेला देखेला कि आप गुरु हमर के नहीं मानी, से का करे लो, रानी कर हार बन ओकर घेचा में टंगाए जाए। तब गुरु राजा कर घर में भेष बदल के नौकर बन के रहे के लागेला और ऐसा काम मन करे के लागल जेकर से राजा ओकर पे बहुत विश्वास करे के लागे न और मोहित हो जाए न। और ऐसा काम में एक दिन बहुत बेस काम करल चलते राजा ओके कहे कि जो के तोके जे मांगे है से मांग ले, हम कोनो में ना नहीं कहब। गुरु जे धांगर बन रहे से कहेला, राजा साहेब, अगर आपने ऐसा कहत ही तो हम एक चीज मांगब, ओके आपने देवे पारबे? कहे, एकदम बेहिजक तो मांग। कहते हैं, तोर रानी कर जे गला जे घेचा में हार टंगाले है, मोती कर हार है, से के दे देती तो बड़ा कृपा हो जाता। राजा वचन दे चुक रहे। रानी हठिन जाए के कहेला कि ए रानी, जे धांगर है से हमर बहुत उपयोगी है, बहुत बेस काम करेला, हर काम के बढ़िया से कर देवेला, से राउर गला कर हार के मांगत है। रानी कर मन तो नहीं रहे, लेकिन खोले मजबूरी में देवे के लागलक। तो जैसे खोले के लागलक, टूट गेलक और टूट के नीचे गिर गेलक मोती, तो वो जे लोटनी कर दाना बन गेलक। अब लोटनी कर दाना बन गेलक तो कबूतर बन के चुने के लागलक गुरु हर। गुरु हर का करलक कि कबूतर बन के सब लोटनी के चुने के लागलक, तो पीछे बट से उ जे जेकर में जोन लोटनी कर दाना में ओकर जीव रहे, छोड़ा कर पीछे बटे हो जाए रहे। उ झट से बिलायर बनलक और ओके खाए के मुड़ा देलक और तनी देरी में फिर आदमी बन के अपन बाप कर पीछा में धरलक और बाप के जाए के सब कथा के कह सुनालक। बाप सुनलक और बड़ा खुश होलक और कहलक कि भले हो, अब गुरु हर मर गेलक, साधु हर मर गेलक, जा थो मोय अपन बेटा के लाने के लिए, तोर भाई के लाने के लिए। और फिर वो अपन बेटा हर के ले आने लग और फिर सुखी सुखी बूढ़ा और ओकर बेटा मन राइज करे के लागे न। घरे में धन धान्य से भेट जाएला और उ मन अपन जिंदगी जिए के लागे न और बहुत बेस से रहे के लागे न। तो आपने मन के कथा कैसन लागल, आपने मन कमेंट करके जरूर बताओ। ई रहे नागपुरी लोक कथा गुरु और चेला। तब तक लागी जोहार, नमस्कार, जय हिंद।